हवाला हमारे सुखदेव भियान भेट दिने जेर बद्दल, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया, सुकालाल बामणलाल, याडी मर्यामा। येंदूर पाठोपाठ तोताराम महाराज नांदुरा। येंदूर करतब गाडीम येस द्या, आस अपेक्षा व्यक्त करन मारवाळे कार्यक्रमेन आप म सुरुवात करू छू। आज ये पावन पवित्र दाबका ये भूमि पर भव्य दिव्य ये कार्यक्रम घडान लायवाळे धन्य धन्य। आणि तू क्या बलवान, तेरा समय बलवान। जैसी तिथी आहे तैशा परी राहे, कौतुक न पाहे संचिताचे। 15 मिनिट म्हणजे खूप वेळ। 10 मिनिट दिने तरी बी आदर्श वेई चाय प्रत्येक कविजनेर। आता सेनच अधिकार छ, सेरच विचार छ अन सेर विचार पूर्ण करिये, आस अपेक्षा व्यक्त करू छू। सेवा भाया याडी जगदंबारे पगेकन नतमस्तक वेतो, लगेच मारे नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छू मेरे माय बाप हो। सेवा भाया जे को गोरमाटीन आपे तक जेतालाल महाराजेर आणि सेवा भायार 356 बचन पैकी एक बचन अधुरो रेगोच धनु भिया। सुखदेव भिया, एक बचन। प्रत्येक बचनेन रपिया कटोरो पाणी वकिये वग्गो, रपियार 13 चणा, बळदेर सोनेर सिंग, मायेन बेटा भारी, प्रत्येक बचन वेगे। पण सेवा भायान एक विनंती करू छू, तारवाळो एक बचन पूरो करे सारू केनी तरी मातेम भरा। भजन केरो छू, म कोनी केरो। सेवालाल भगवान की। तपेसरी तपोवन जेतालाल भगवान की जय। अखंड एक बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की। देवतुल्य वसंतराव नाईक की। आज के आनंद की। सेवालालेरो सपनो अधूरो, ए नरा कुण करे वाळो पूरो। मारे लालेरो सपनो अधूरो, ए ना कुण करे वाळो पूरो। सेवालालेरो सपनो अधूरो, ए ना कुण करे वाळो पूरो, ए ना कुण करे वाळो पूरो। ए मारे लालेरो सपनो अधूरो, ए ना कुण करे वाळो पूरो, ए ना। ए सपनो अधूरो, ए ना कुण करे वाळो पूरो, ए ना कुण करे वाळो पूरो। ए तीन भाषारो मेलो वे जाये। तीन भाषारो एक वे जाये, दिल्लीरी जागा गोरून सीता जाये। भाई बोला। गोरूरे माई रे गोरवट राज आये, गोर केशुला नाही मोर जाये। बाबा। निरंकारीरो सपनो अधूरो। कुण करे वाळो पूरो रे। लालेरो सपनो अधूरो, ए ना कुण करे वाळो पूरो, ए ना कुण करे वाळो पूरो। ओ हो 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 हो। सेवा भायार सपनो छ, तीन भाषारो मेळो वे जाये, दिल्लीरी जागा गोरमाटीन जीता जाये। हा। गोरूम खरो गोरवट, हा। राज आव जाये, हा। अन गोरमाटी मार केशुला नाही। हा, मोर जाये। अरे, बस तीन भाषारो तो मेळो वेगो र। हा। भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी। वा। पण गोर मोरेन चावच। हा। तोताराम महाराज, धनु भिया, मोरेन चावते ते नी। हा। अरे तीन भाषारे मेळेमा मारो अख्खा बंजारा 14 कोटी समाज मट्टीर मोल चलो गो। हा। तीन भाषारो मेळो। वा। अरे उतो को तो तीन भाषारे मेळेमा। हा। तीन भाषारो मेळो वे जाये, गोरूम राज आये गोरवट। हाव। अरे संजय भिया राठोडेन एकच वनमंत्रीर जागा मळी ती मेरे माय बाप हो। हा। पण खेच नाके, मोरे कोनी। वा। मरगे। पण नेमकाच बस तीन भाषा मेळो कुणसो करेर छ? तीन भाषा एकत्र वेर कुण छ? हा। हवाल हमार प्रत्येक कविजन के करताणी म ई केरो छू। आता आंध्राती लोक आमेले छ, आता कर्नाटकाती आमेले छ, आता महाराष्ट्रार बी लोक छ। वा। पण विचारणू, सध्या महाराष्ट्रवाळेन विचारणू, तम तम भजो छो केन सेवा भायान, हा। पूजो छो केन याडी मर्यामान, पण तमनेन काष्ट कुणसो छ? हा। VJNT, T केतनी म्हणजे बक्कम उंड वात चलीगी। T म्हणजे 16 जाते चिटकी, चिटकी म्हणजे काई फुकट कोनी चिटकी, हा। कोरमाटी चिटकान लेलदे। वा। एक कोरमाटी होळी चिटकान लेलदे। ठीक छ। आता कनद आंध्रा छ न आंध्रार लोक आत बेटे छ। वोदून विचारो तम। हा। धनुभिया, भजो छो केन सेवा भायान, वा। पूजो छो केन याडी मर्यामान, काष्ट ST। वो तेरो गोरमाटी सेवा भायान भजेवाळो ST म छ, महाराष्ट्रारो गोरमाटी सेवा भायान भजेवाळो, हा। VJNT म छ, ठीक छ। कर्नाटकेर गोरमाटीन पूछो, हा। भजो छो केन सेवा भायान, वा। पूजो छो केन याडी मर्यामान, काष्ट SC छ। अरे SC, ST आणि VJNT जते तोणी एक वोनी, वोते तोणी लोक राज कररे छ। हा। मारे साधुरो सापडो जादू। ओ हो हो हो। म्हणजे येर सारू काई करू लागी, समाजेन एकत्र वेर गरज छ। हा। आणि गोरमाटीन जागणू लागच कना, हा। आणि काई बोलू लागी। भाऊ, चष्मावाळा मामा, तमार नाम काई? सिरचंद भ्या? रघुनाथ पवार। रघुनाथ पवार, येर सारू काई करू लागी नेमकं? हा। काई? काई? केतू? दुख वाटेनी नी? हा। गोरमाटी सारू भली मर जायदा, जायदा। अरे आंखी माई आसू मत जायदा रे समाजे सारू। भली मर जायदा, जायदा। ए याडी। ए समाजे सारू फांसी लाग जायदा, जायदा। ए याडी। ए याडी। ए या। ए, निकळ केन छो काई गोरू रे गोरा। कोण छेनी रे बाळा जो सुरवीरा। आई बोला। तारे हाकेरो हिसो लेदा, लेदा। ए याडी। ए या। ए याडी। समाजे सारू फांसी लाग जायदे, लाग जायदे। हा। तार आंखीम आसू मत आयदे। आयदे। जगेन मांगेर छ पवार साहेब। हा। जगेन मांगेर छ। हा। जग मांगरे छ। वा, वा। पण भीक मांगरे छ। जग मांगरे छ। हा। रोडे पुत्रन पण भीक मांगेर गरज छ। हा। पात्रेन गोरमाटीन, हा। भीक मांगेर छेनी। छेनी, छेनी। हमन हाक मांगेर छ। हा। हमन हाक मांगेर सारू। हा। हमारो बंडू मामा जे दाबकावाळो, ई जे संघर्ष कीदो, फक्त कसे सारू कीदो छ? वा, वा। हाके सारू, भिके सारू कोनी। वा। हम भिखारी छेनी। ठीक। हम उस देश के भिखारी नहीं। हाँ। हम साहूकार छा, हमने हाक मांगेर छ। हाँ। आते हाकेरो हिशोबान लेदा ले। ए याडी। ए याडी। ए, गोरूमा वेतो ममदे भिया। गोरूमा वेतो पृथ्वीराजा चव्हाण। भाई बोला। मोहम्मद गोरीती जातो लढाना। ओ बापेरो गुण मन गाय दो, गाय दो। ए याडी। ए या। वारे जोडी। समाज, समाज। समाज समाजेन लढेन आव, ई तांडो दापका। हा। अन वो दापकान लढेन दुसरे खेडार लोक आव पवार। हा। भाटा लेन आये। हा, हा। जपजुपान मारेवाळो समाज नव्हे। हा। अरे वजा गजान रण रमेवाळो गोर छ। छ, छ। जन दापकान जर आवगे तो सीमेप। हा। पाल ताणद। वा। रणेर ढोल मांड। मांड। अन रणेर वाजा वजावाळो समाज छ। हा। अन आंगेर लोकून जागृती करा रणेर ढोल वजान। वा, वा। जन येवडती ये दापकावाळ लोक भाटा लेन गे काई? हा, कोनी। समाजेर प्रक्रिया केरोचू, समाजेर रीती रिवाज केरोचू तमनेन। वा। पण आत ओवडती जर आरे बी लढेन, हा, तो येवडती लोक सत्कार कर मामा, हमार गोरमाटी, आपलो गोरमाटी। वा, वा। सत्कार कर। कर। येन विचार आंगेरेन। हा। काई खायवाळ तार हातीन घोड, वा, वा। काई पियेवाळ हतियार, हा। आप रण मचियो र, मचो मचो उदल संगराज, हा, सगळो मचियो र। वा। जन ओवडती गोरमाटी बोल मारो। चणा खायवाळ मार हातीन घोड, लोई पियेवाळ हतियार, आप रण मचियो र, मचो मचो उदल संगराज, झगडो मचियो, अतरा बोलन वेर रमेवाळे समाजे। हा। पण गत कस वेगी, गत केन वेळ छेनी। वा। पण कसो वेगो? नानक्या नानक्या पेलेच दन वागण वेपडी। हा। वागण वेपडी। वेपडी। हा। अन वागण वेपडतू वेपडतू म्हणजे तिन्ही टेटेर लोक छ, ववडी गोरली कच भिया। गोरलीर खांडेम जे गोरली चरायवाळेन, हा, वागेर पिला लाभगो। वा। पिला केरो? वागेर। वागेर पिला। वा। पण लाभो केन? हा। गोरली चरायवाळेन म्हणजे धनगरेन मिंडी चरायवाळेन। वा, वा। पण वो पिलान लिया वटा। लिया। वो पिलान पाळला। हा। अन वोन दूध कसेर परायन लगो? हा। गोरलीरो। रे लागो केर सोबत? गोरली सोबत। वा। पण गोरली आलडावच को म्या। वागेरो पिल्ला गोरली सोबत म्या कररोच। ई कत तरी मार आत्मान टाच लागच। हा। पिल्ला वागेरो, हा, गोरलीर खांडे म्या मत करो। हा। समाजे सारू भली मार। ए याडी। समाजेरो बणजो हीरा। गोरुमाई जमगो तारा। या देवे तारो नाम मना लेगा, लेगा। ए याडी। ए भी। काकार कवडाई आदर्श करियो मामा। काकार कवडाई आदर्श करियो। हा। तम राठोड पवार साहेब, तमार सगा से कतराई आदर्श करियो। हा। पण इस्टेट मळेनी तार कंती। हा, हा। कवडाई बी काकार थोरिया बटायो, हा। इस्टेट देनी, इस्टेट मळिया मार बापेरच। वा। बापेर इस्टेट करे कमायेर सारू, हा। बापेर इस्टेटेम हक ले सारू, हा। कुण बापेरोज गाय चाय। हा। गलो गली लालेरो नाम रे जाय बणजारारो, गोरमाटीरो लोई सेवालाल के जाय। बोल, बोल। जाग जावो रे लोई सेवा लाल के जाय। ए, गलो गली लालेरो नाम रे जाय बणजारारो। हा। बणजारारो लोई सेवालाल के जाय। मान जावो रे। गल्लो गल्ली भाया तारो नाम रेई चाय, तारो नाम रेई चाय। हा। बणजारारो लोई सेवालालच केई चाय। वाह। उठतोय सेवालाल, बेसतोय सेवालाल। सेवालाल। पण एवढी तो क्या बाल, दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव, वाह। चोर आणि शाहू सारखे। मानला, मानला। आपण के बी टोमका टमकी छेनी। हा। मग टोमका बोल मारे वळ म्हणजे। पच, हा। तार घरेम देव 33 कोटी। हा। बरोबर? बस 33 कोटी देवेम सेवा भायाई बी नी। हा। 33 कोटी देवेम जेतालाल महाराज बी नी। हा। जाय तो वो माटी मनक्याती डर लागस थनु भिया। हा, वो गोरमाटी जरा हकेल। वो तो ती डर। सामकी याडी। हा। पण आपण देवेर फोटो केरी घरेम का रेई नी? हा। तम 33 कोटी देवेर कुत्ता का? चाले मेले छू। हा। म ठीक छ, जाय दो, मन एक संख्या काढ लेदो, रती महारथी महाराज छ, हा। अन तमार बेटा सरीक छू बेना, हा। तमार पगेर चेपल्या सरीक छू, फक्त मन संख्या काढ लेर छ, नामदेवराया लको, संशयावनी थोर आणिक नाही पाप घोर, विनाशाची वागुळ त्या प्राण्यासी, मन संशय काढन लेर छ। मामा, तार दाता देव कतरा को? 33 कोटी। तमार वडील तम 33 कोटी। तमार छोरा 33 कोटी। तमार पोतो। पण देव मररेही कोनी, वेपड़रेही कोनी काई? हा, कमी थी, ज्यादा थी। केर छ पिसा? केर? बालाजी। हाँ, बालाजी मोतीराम पवार, हमारे तांदळीकर, ये मामा सामुती 51 रुपयार भेट आई, भेटीबद्दल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। देव मररेही कोनी, देव वाढरेही कोनी। हा। तरी बी अखेरी काही वटाते हिंडा छा। हा। अरे ओरिजिनल छ रा, हा। वोर सारू भजन छ। हा। गल्लो गली लालेर नाम रे, बड़ा प्यारा रो। बड़ा प्यारा रो, लोई सेवालाल केई छा। कना जागी ती रे लोई सेवा लाल केई छा। ए, कना जागी ती जागेर गरज। कना जागी ती जागेर गरज। तारवाळेन नेट परकम। भाई बोल। हर घडी रे नाम लालेर रे जा गोर माटी रो। गोर माटी रो, लोई सेवालाल केई छा। जाग जाओ रे। गोर माटी रो, लोई सेवालाल केई छा। जातीसाठी खावावे माती, हा। जातीसाठी खावावे माती, हा। इतरांसाठी खाऊ नये मोती। वा। समाजे सारू जीव चलो जाणू, हा। समाजे सारू बुडती हे जन देखविना डोळा, वा। म्हणून येतो कळवळा, हा। संत सांगे, येच धोरणेती, हा। पवार साहेब, येच बजेटेती। कजन मन भारी हसणे आव। हा। अन हास्यपेक्षा लाज तो खूपच वाटते। कोई भजन्यान बुलाओ हमारे। बोला। हम 15 कोटी। आणखी लाज वाटेर वात छ काई? हा। गोरमाटी कतरा? 15 कोटी। 15 कोटी। हा। बस तमार आमदार कतरा छ? तमार खासदार कतरा छ? तमार जिल्हा परिषदेम कतरा छ? पंचायत समितीमा 15 कोटी। वा। अरे, 1.5% लोक देशेप राज कररे छ। अन 15 कोटी केर काही तरी केणू कोनी, पण केर वेळ आवच, वाटेन आवच आपणे। वा। आपणे आत्मान टाट लागच, कहा लागच मामा। हा। वागते वे तो केणू। वा। वागते वे तो केन काय हरकत, केणू कोनी। वसंतराव नाईके कंती 1952 कंती पुसद तोताराम, बरोबर छ, खोटो छ? 52 कनेती खिल्लार रोप मेले छा मामा। 52 कनेती खिल्लार रोप मेले छा, 26 आवगो तरी उखडे जागे। आते भी जब तक चांद सूर्य है, तब तक हमारा राज रहेगा। गल्लो गली लालेर नाम रे, मान जाओ रे लोई सेवालाल केई छा। ए, झालो बजावणी सेवारो वाजा। बजावणी सेवारो वाजा। बोलते मा गोरमाटीरो राजा। बोल, बोल, बोल। झालो बजावणी लालेरो वाजा। बोलते माई गोरमाटीरो राजा। ओ भाई बोल। आता देशे पर लालेरो नाम रे जाय बड़ा जरा रो, बड़ा जरा रो, लोई सेवालाल केई छा। मान जाओ रे। मान रो, लाला सेवालाल केई छा। तोताराम महाराज। मज पामरासी। तोताराम महाराज नांदुरा। मज पामरासी ते काय थोर पण पायाच पान पाई बरी। वा। आछे जर विचार तमार मातेम बेटे बी, हा। सेवालाल, जेतालाल, तुकालाल, बामणलाल, याडी मर्यामार, भंडारे प्रसाद र माय बापो, शब्देती शब्द घसर गोविय, केरी तरी जरूर बेटा छु, केरी तरी भाणजो छु, अतरा मन मानियो, अन तमारे पगे कन मातो टेकन कार्यक्रम। अतिथी अंगेर।